हवलदार त्रिपाठी सहृदय के ई मानना रहे कि हमनी के जौना माता पृथ्वी पर बसल बानी जा आ जौना के छाती से अन्न पानी औषधि रासायनिक द्रव्य आ धातुअन के पावतनी जा, ओह माई धरती के निर्माण में हमनी के पुरखिन नदियन के धार के सबसे बड़ योगदान रहल बा। भोजपुरी साहित्य या भाषा के प्रमुख विद्वान प्रोफेसर पृथ्वीराज सिंह के अनुसार गंगा, सरयू, सोन, नारायणी, गंडक आदि मिथिकीय नदियन से सिंचल बा भोजपुरी भूमि। भोजपुरी भाषा आ संस्कृति भारतीय संस्कृति के मुख्य धारा के महत्वपूर्ण आ जरूरी घटक बा। सोन, गंगा, क्रमनाशा, सरयू, गंडक, काव, ठोरा, कोचानो, मिरकिरी, नोनी आदि नदियन के बहाव कलकल कके बहत धारा आ ओकरा से जुड़ल सुख दुख के महत्व एजा के निवासियन में बहुते बा। पानी से सिंचत जीवन देवे वाली नदी आ उफनत बाढ़ में डुबावत बुड़ावत नदियन के साथे रहनिहारन के लोक जीवन पर एकर गहरा असर होला। वैसे तो पूरा देश में नदियन के ज्यादा स्त्री रूप में देखल जाला, बाकी भोजपुरी क्षेत्र के दूगो नदी पुरुष भेख में मानल जाले, ठोरा आ सोन। गंगा या सोन के जन्माउत के कहानी पुराणन में मिलेला तो लोक स्मृतियन में ठोरा के धार फूटे के बहुते प्रसिद्ध आ मर्माहत क देवे वाला कहानी बा। नदियन पर आधारित खिस्सा कहनी, ओहनी पर आधारित लोकगीत, नदी के पूजा परंपरा ई कुल लोक आ सांस्कृतिक महत्व के विषय बा जे भोजपुरी बोली बानी में लोक कंठ से फूटेला। भोजपुरी भाषा के सांस्कृतिक महत्व पर विचार करत खानी डॉक्टर जॉर्ज इब्राहिम ग्रियर्सन के विचारन पर ध्यान गईल स्वाभाविक बा। उ अपना अध्ययन में भोजपुरी आयाउरी बिहारी बोलियन के तुलना करत पौले रहन कि भोजपुरी एगो जनगर जाति समूहन के व्यवहारिक भाषा ह जौन समय आ परिस्थिति के अनुकूल क के वर्तमान काल में अपना के साधे खातिर हमेशा तत्पर रहेला। एकर बोलनिहार रूढ़िवादी बोली ना बोल के खरा खरा कह देलन। उनकर मानना रहे कि भोजपुरिया जुझारू समाज ह, सब तरह के योग्य आ कुशलता से भरल, लड़ाई में, हक खातिर लड़े में, देश खातिर लड़े में हरदम तत्पर तैयार, मेहनत के आन पर कायम रहे खातिर हर घड़ी लालायित आ स्वयं के भाग्य निर्माता। उनकर कहनाम रहे कि जैसे आयरलैंड के निवासी के हाथ में छड़ी प्रिय होला, वैसे ऊंच कद काठी वाला भोजपुरिया जवान हाथ में लाठी लेके घर से दूर खेत के मेड़ पर चलत लौकेलन। गिरधर कवि के कविता के परतोख देत एह बात के उ पुख्ता बनौले। कह गिरधर कविराय बात बांध यह गाठी, सब हथियार छाड़ हाथ में राख लाठी। भोजपुरी भाषा स्वाभिमानियन के आवाज ह। भानु कवि अपना एगो कविता में भोजपुरिया माटी के पूत के बखान कहत बाड़न। झूठ ना बखाने जाने, छूत छात ना माने जाने सबके, ना जाने जी हजूरिया। धुरिया चढ़ावे जाने, पीठ ना देखावे जाने, दीठ ना लगावे जाने आन के बहुरिया। आन पर लड़ावे जाने, जान के ना जान जाने, चले के उतान जाने तान के लौरिया। वैसे तो पौराणिक काल से मध्यकाल आ आधुनिक युग में भोजपुरिया अपना ओज, वीरता, त्याग आ स्वाभिमान के अलख जगौले बाड़े। विश्वामित्र के तपोभूमि बक्सर, बलिया में भृगु आश्रम, महाजनपद काल में गौतम बुद्ध के ज्ञान प्रवाह क्षेत्र, कबीर, रविदास, सखी आ सरभंग संप्रदायन के बोली बानी से गूंजत ई इलाका सांस्कृतिक रूप से पूर्ण रहल बा। अनेक युद्धन में ई समर क्षेत्र बनल आ कृषि परंपरा, प्रकृति से अनघा लगाव आ चरवाहा पशुचारण एहिजा के मुख्य जीविका के पेशा रहल। साहित्य या संस्कृति के निर्माण में प्रकृति के सहज निर्मल रूप इस क्षेत्र में अपन रचनात्मक भूमिका निभावत रहल।
चंपारण, आरण्य, सारण्य वन क्षेत्रन के किनारे तीर्थ स्थल, विद्यादान केंद्र, गुरुकुल व्यवस्था, संत मुनियन के आश्रम, देशी परदेशी तीर्थ यात्रियन के ठौर ठिकाना, आवागमन के आधार एजा के सांस्कृतिक बढ़ंती के विकास कैलस। एजा के निवासियन के मेहनत, तरह तरह के अन्न उपराजल आ चीज बतुस के निर्माण, कला के विकास इस क्षेत्र के समर्थमान बनौलस। परिवार बढ़ली सर आ अर्थव्यवस्था के पांख मजबूत भइल। धार्मिक, सामाजिक आस्था विश्वास, सामाजिक संबंध, पर्व त्योहार, रीति रिवाज, खान पान, संस्कार आ क्रियाकलापन के अनेकों गुण विकसित होत गईल, जौन सांस्कृतिक महत्व के दर्शौलस। आधुनिक भौतिक विकास के जमानों में मूल्य के रंग अबू साफ झलकेला। भोजपुरी लोक संस्कृति के झलक एकरा क्षेत्र में मनावल जाए वाला पर्व आ उत्सवन में मिलेला। रामनवमी, सतुआन, खिचड़ी, छठ, पिड़िया, बहुरा, रिखी पंचमी, अनंत चतुर्दशी, ज्योतिया, धनतेरस, दीपावली, गोधन, फगुआ आ महाशिवरात्रि आदि लोक पर्व आ नदी पोखरा के नहान में एकर पूरा नजारा लौकेला। से जुड़ल लोक गीतन में लोक संस्कृति, लोक मंगल भाव के रूप में अजगत धार बहावेला। लोक काव्यन में लोक जिंदगी के हुलास, उछाह, हुक, उल्लास के सांस्कृतिक विरोध, प्रेम, प्रतिरोध आ विरह आदि में लसरल बाटे। बिरहा, चैता, कजरी, झूमर, संझा पराती, जेवनार, छठ, पिड़िया आदि संस्कार गीतन में स्त्री बोध के मजगर भावना लोक अभिव्यक्ति के रूप में आवेला। जत्सार, ढेकसारी, रोपनी, सोहनी गीतन में नारी चेतना के दर्द साफ झलकेला। भोजपुरी समाज के पुरातन काल से लेके अब तक के सामाजिक, आर्थिक आ सांस्कृतिक द्वंद्व ओकरा लोक गाथा काव्यन में विस्तार से फैलल मिलेला। शोभनायक बंजारा, सोरठी ब्रिजभार, विजयमल, बिहुला, राजा भरथरी, लोरिकायन, अल्हा, राजा गोपीचंद के गाये वाला गवैया एहनी के गावत खान एगो अजीब समा बांध देलन, जौना से भोजपुरिया समाज के दुख दर्द, हरस विषाद के पूरा खाका सामने ऐनक मतीन उभर आवेला। भोजपुरी लोक गीतन में मेहनत श्रम गीतन पर आधारित गीतन के माध्यम से इस क्षेत्र के निवासियन के भाव मजगर आ जनगर रूप में उभरेला। असम के कार्बी ओबिलोंग जिला आ चाय बागानन में प्रवासी भोजपुरिया मेहरारू धन रोपनी करत, कटिया करत, भा चाय पत्तियन के टुंगियावत अक्सरहा एगो लोक गीत गावेलिया, जौना में एगो शब्द दक्षिण व्यंजना के रूप में आवेला। गाजीपुर बलिया के लोग पहले धनकटनी करे खातिर दक्षिण के ओर गंगा पार क के बक्सर और रोहतास के धान उत्पादन करे वाला क्षेत्र में कमाए जात रहन। ये श्रम गीत में सांस्कृतिक बोध के महत्ता के समझल जा सकता। आप न आवे प्रभु खबरों न भेजले, बोले ले प्रभु दक्षिण के रे बोलिया, भेजे ले बलमु दक्षिण के रे चिठिया, 12 बरिस पर पिया घर अइले, उछड़ी के बलम गीत गावे ले रे से जरिया, बोले ले प्रभु दक्षिण के रे बोलिया। भोजपुरी संस्कृति लोक धर्मी संस्कृति है। जाति भेद, धर्म भेद से एकदमे अलग, निपुण, धर्मनिरपेक्ष, समरसवादी सांस्कृतिक पहचान एकर रहल बाटे। एकर कलात्मक विस्तार बहुते अजगुत भइल बा। कोहबर चित्रकला शैली, चौक पूरन, गोदना, पीड़िया लेखन, मेहंदी कला आदि चित्रकारी इस क्षेत्र के मशहूर परंपरा है सन। बाकी पटना कलम आ मधुबनी पेंटिंग लेखा एकर प्रचार ना हो पावल, जौना कारण एकर दायरा सिकुड़ के रह गईल आ अब लुप्त प्राय के कगरी पर आ गईल बा। भोजपुरी क्षेत्र के मशहूर भोज व्यंजन लिट्टी चोखा आज देश के कोना कोना में मशहूर डिश बा, तो गिरमिटिया देशन में दाल पूरी गर्दा मचौले बा।
पलायन भोजपुरिया समाज में लम्हर काल से चलल आवता। बाहर कमाए जाए के संस्कृति खाली अगले बगल के इलाके में ना बल्कि एहिजा के लोगन के जतरा 100-150 साल पहले गिरमिटिया बन के समुद्री टापू देशन मॉरिशस, सुरीनाम, फिजी आदि जगहन पर भइल। ऊख के खेती करे Buy and sell shares easily with Angel One. ₹0 brokerage on delivery trades. Open your free Demat account now. Investments in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. पश्चिम के भारतीय राज्यन में कारखाना में मेहनत मजदूरी करे खातिर झुंड के झुंड निकलेलन। पहले ई सिलसिला सीमित रहे, बाकी आधुनिकीकरण, बाजारवाद और भौतिक सुविधा ज्यादा से ज्यादा पावे के लोभ में गांव के गांव खलिहल करत इस क्षेत्र के नौजवान अधेड़ गुजरात, पंजाब, बंगलौर को चीन लेखा दमकत चमकत महानगर के तरफ धावल जा रहल बाड़े। भोजपुरी संस्कृति में ये दौड़ा दौड़ी बदलाव के संकेत करता। एक तरफ पलायन करत लोग भोजपुरी भाषा संस्कृति के विस्तार करता, तो दूसरा तरफ ये लोग रहे वाला जगह के स्थानीय संस्कृति से भी भोजपुरी के प्रभावित करता। एकर असर बोली बानी, खान पान, पहनावा और रहन सहन पर पड़ रहल बा। भोजपुरी लोक संस्कृति और लोकगीत और लोक कविता में पलायन के होइला से दर्द की अभिव्यक्ति विरहा और बिछोह गीतन में खूबे मिलेला। अभी हमने के सुनत रही जा वार्ता भोजपुरी भाषा के सांस्कृतिक महत्व। वार्ताकार रही लक्ष्मीकांत तिवारी। तो यह वार्ता कहते हैं यहाँ के बहुत बहुत धन्यवाद। और